देखी भैया नंदी अपना भौजैया से का कहतरी तनी सुना। भौजी जब होई है तोहारे लालनवा ने गावा में का देबू ने गावा में का देबू हो। भौजी जब होई है तोहारे लालनवा तने गावा में का देबू ने गावा में का देबू हो। हाँ भैया देखा भौजई अपना ननद से का कहतरी। हाँ ननदी लैले तू गौवा लगी रहुआ रुपया 200-400 रुपया 200-400 हो रामा। लैले तू गौवा लगी रहुआ रुपया 200-400 रुपया 200-400 हो। ननदी हक दे बगाड़ी के बायल लाना नेऊ छावर बाबू हो नेऊ छावर हो। ननदी हक दे बगाड़ी के बायल लाना नेऊ छावर बाबू के नेऊ छावर हो। हाँ भैया तो ननद अपना भौजी के कैसे फुसलावा तारी सुना। नहीं ले गौवा लगी रहुआ रुपया 200-400 रुपया 200-400 हो। भौजी नहीं ले गौवा लगी रहुआ रुपया 200-400 रुपया 200-400 हो। भौजी हम ले गले के हारवा लाना नेऊ छावर बाबू के नेऊ छावर हो। भौजी हम ले गले के हारवा लाना नेऊ छावर बाबू के नेऊ छावर हो। तो देखा भैया भौजाई अपना ननद से कैसे कहतरी। यतना बचनिया सुनी भौजी जब ननदी से आ रज करई ननदी से नू मत करई हो रामा। यतना बचनिया सुनी भौजी जब ननदी से आ रज करई ननदी से नू मत करई हो। ननदी इता नई हरावा के चिन्ह हरौआ नहीं देब तिलरिया नहीं देब हो। ननदी इता नई हरावा के चिन्ह हरौआ नहीं देब तिलरिया नहीं देब हो। हाँ नहीं तोरे दादा के खरीदल ना भैया के बे सहनी ना बिरना के बे सहनी हो रामा। नहीं तोहरे दादा के खरीदल ना भैया के बे सहनी ना बिरना के बे सहनी।